कैसन होला है तोरा बउआ के बउआ के बउआ के भेजना फोटोआ कैसन होला है तोरा बउआ के। पूजा रिकॉर्डिंग स्टूडियो जहानाबाद। अगे टोलबे टोलबे सोर भेलो जान गेलो पूरा गाँव गे। टोलबे टोलबे सोर भेलो जान गेलो पूरा गाँव गे। अगे भेजना फोटोआ कैसन होला है तोरा बउआ गे। भेजना फोटोआ कैसन होला है तोरा बउआ गे। भद्रा वाला खेतिया में लगो हो जम गेलो चौआ गे। भद्रा वाला खेतिया में लगो हो जम गेलो चौआ गे। भेजना फोटोआ कैसन होला है तोरा बउआ गे। भेजना फोटोआ कैसन होला है तोरा बउआ गे। कैसन होला है तोरा बउआ के बउआ के बउआ के भेजना फोटोआ कैसन होला है तोरा बउआ के। आगे होतौ छठी हारी तो बोलाई मिकी नागे। बउआ वाला मिठैया हमरो खिलाई मिकी नागे। हे गे होतौ छठी हारी तो बोलाई मिकी नागे। बउआ वाला मिठैया हमरो खिलाई मिकी नागे। खेले ला ओकर दे दी है दुनू अपन टौआ गे। खेले ला ओकर दे दी है दुनू अपन टौआ गे। भेजना फोटोआ कैसन होला है तोरा बउआ गे। भेजना फोटोआ कैसन होला है तोरा बउआ गे। कैसन होला है तोरा बउआ के बउआ के बउआ के भेजना फोटोआ कैसन होला है तोरा बउआ के। अगे बहरा सहबदारावा छौड़ी महला कह मलकावा गे। कही तोर ससुरारी एक बेर देखा दी हाँ ओकर मलकावा गे। बहरा सहबदारावा छौड़ी महला कह मलकावा गे। कही तोर ससुरारी एक बेर देखा दी हाँ ओकर मलकावा गे। परनी रहला फेरे लगलो मछपा अपन तौआ गे। परम नीतिशवा फेरे लगलो मछपा अपन तौआ गे। भेजना फोटोआ कैसन होला है तोरा बउआ गे। भेजना फोटोआ कैसन होला है तोरा बउआ गे।